अबे उठबे बिलवा, सुबह होगे, स्कूल तोर बाबू जाही का रे? त जा ना बाबू स्कूल, तोला मना कोन करे हे तेमे? बेड़ जत्ता गतर के। सुन ना बाबू, आत आत पानी ला लेबे का मोर बर? अबे साले, पानी तो नी लांव, लेकिन थपड़ा म दुहूं तोला। ले ना बाबू, त थपड़ा म दे लाबे त पानी ला लेबे मोर बर, ठीक हे? रुक साले, तोर दाई ल भेजथों मैं हा। अरे मोर राज दुलारा, मोर बिलवा, मोर करिया, मोर केरवा सीसी टूरा, उठ गेस बेटा ते हा। दाई, ते बिल्कुल बेइज्जती टाइप में तारीफ करथस, माँ कसम। रात भर के भूखाए होबे बेटा, बासी खा ले रे। नी खांव दाई मैं हा। अंगाकर रोटी खा ले मोर बेटा। नी खांव दाई मैं हा। रोगहा गतर के, तहूं तोर बाबू असन चप्पल ही खाबे मतलब। नहीं दाई, ओखर टेस्ट तो बाबू ल पसंद हे, मोला ओखर टेस्ट बिल्कुल पसंद नहीं हे। दाई, मोर चुंदी बस मत हा पाट, अघनुक टूरी ही चुंदी ऊपर फिदा हे दाई। अरे, ते स्कूल पढ़े जाथस के अघनुक टूरी मिले जाथस रे? दाई, मैं स्कूल तो अघनुक टूरी मिले जाथों, लेकिन थोड़ा बहुत पढ़ घलोक लेथों ओखरे साथ। रोगहा। दाई, मैं इसने उड़ात उड़ात स्कूल जाथों। पूरा दुनिया में भाई तिही बस मोर समझ सकथस यार। चल बे, का काम हे तेला बता ते हा। मैं का बस तोला काम के टाइम याद करथों यार? काम के टाइम याद करथस तेकर सेती कहात हों का मैं हा? दे ना त भाई, 5 रुपया दे ना यार मोला। का करबे बे 5 रुपया के? अरे तोर भौजी हे ना मंगली, तेखर बर टिकली लेगहूं भाई। अबे ओ टूरी तोला बर्बाद कर दिही, समझे का? भाई, मैं बर्बाद होना चाहत हूँ। अउ कतेक बर्बाद होबे बे? जब ते 8वीं पढ़त रहेस त टूरी 5वीं पढ़त रहे, आज ओ टूरी 12वीं पढ़त हे, अउ ते 8वीं पढ़त हस साले। अरे ते नहीं समझस यार, एला किथे तरी भीतरी के पढ़ाई। मैं एकदम गहराई ले पढ़थों भाई, तेखर सेती थोड़ा टाइम लगथे पास होए मोला। अरे कहू डहन कुछु कुकुर भोंकत हे का गा? ए पाछू डहन देख, कुकुर भोंकत नहीं हे, दे गुरुजी चिल्लावत हे। देखबे साले ला, महूं ना बाद में गुरुजी के नौकरी करहूं। अरे गुरुजी के लइका मन ला अतेक ठठई ठठाहूं, अतेक ठठई ठठाहूं, पूरा बदला ले लूहूं साले ला मैं हा। चल बे, स्कूल जाए बर चिल्लात हे लगथे, जल्दी चलथन। मैं अंदर घुसर जाऊं का सर? ओ साले घुसर जा ना, भंडारा लगे हे अंदर में तो। वाह, ते पहली काबर नहीं बताहस सर? मैं थारी धर के आतों, मोर दाई बाबू बर घलोक लेगतों सर। अबे, ते मोला पगला समझथस का रे? नहीं, नहीं, नहीं सर, ऐसे बात नहीं है। मैं पगला नहीं समझों सर तोला, पूरे स्कूल के मन पगला समझथे सर। चुप बे, चुपचाप अंदर आ, हाथ खड़े कर। ले सर, तोर हाथ ला खड़े कर देंव मैं। अबे साले, मोर हाथ ला नहीं केहों, तोर हाथ ला केहों मैं हा। बने साफ साफ कहे कर ना सर, गोंजर्रा कस कहिथस तहूं हा। जा। अबे लफाड़ू, ए बता, कल तोला गाय के ऊपर निबंध लिख के लाबे कहे रहेंव, लाहस आज ते में? माँ कसम सर, बोंजा ल पूछ ले, मैं गाय में निबंध लिखत रहेंव ना, ओतनेच में गाय भाग गे सर। बहुत तेज हे ना तोर दिमाग हा। अभी क्लासरूम के अंदर ते कुकुर के ऊपर निबंध लिख के बता मोला। अबे ते मोर डहन काबर आथस रे? यही तो कहे सर, कुकुर के ऊपर निबंध लिख के। अबे त मैं कुकुर हरों का रे? का पता सर, ते कहा